ए दरोजर प्रोग्राम वेवाळ रच, तमेन तकलीफ न वेता, करन मनक्या मानव जलम दुर्लभ है, न मिले दूजी बार। पक्का पत्ता गिर जावे, फेर न लागे दार। मनक्या आवच आणि चलो जावच। आवच आणि चलो जावच। कन कच मनक्या जलम मळोच एक बार। वा रे वा रे वा। मनक्या जलम मळोच एक बार। मनक्या जलम मळोच एक बार। वेतो वियतो जोडते रेणो। ए गामेन गोकुळ बणावा। कमी जादा वच, सहन करते जावा। वकोलडी वेन बणते जावा। मनक्यारो जलम छ। उपकार आणि अपकार आचेम फूट कोनी पाडते रेणो। पाणीरो काम पाणी करच न अंगारेरो काम अंगार करच। तो जास्तीत जास्त आम पाणीरो काम करी चाय। अंगार सळगो जेन वलार कोशिश करी चाय। झगडो वेगो जेन मिटार कोशिश करी चाय। फाटरो जेन सिडते रेणो। आपणेती जे प्रकारेती कधी आधार घडतो विये, उ देते रेणो। अन फूट वेरी विये वन जोडते रेणो। गामेरे माई जेता भाया भी कोच, जीवते माटीर बीर मत लीजो। तोड करेर छेनी, जोड करेर जावा, ई मनक्यारो धर्म छ। बलावेरो आचे करेरो शिकणो। जत बलावेरो आचो करेरो शिकणो। वा भाई वा। अंगारेम तेल कोनी फेकणो। वा भाई। बलावच आपणो केपी कोनी कोपणो। हा, हा, हा। दान धर्मेन होटो कोनी जपणो। वा भाई वा। मनक्या जलम मळो एक बार। मनक्या जलम मळो एक बार। कर भला तो होगा भला, कर भला तो होगा भला। वा, वा। अतरीज वात ध्यानेम रखाडेन चावछ। मनक्यारो जलम बार बार मळेनी रे, एकवेळा मळोच। अंगारे माई तेल कोनी फेकणो। हा, वलार काम करणो। अब काई काई लोकून वलातो आवच न केनी केनी अंगार सळगातो आवच। पेनार काळेर माई दिसे चार चार झुपडा राखेच। जना काई पत्तर मत्तर कोनी रे, झुपडारच घर रे। अब वो झुपडारे माई 500 घरेर झुपडा। एक बाई दारू पाडी। अब दारू म्हणजे काई जा वो आपणेन शिकेन जाणूच लागेनी। हा, असे इंजिनियर छा पक्के आपण, बराबर भगोला मेलाचा, कडाई मेलाचा, लिटी लगावाचा, नळी लगावाचा, माई कडक चकता तो जो वही देखलाचा, से वो माई झाळ लागली, तो झुपडा बळगो। अब एक झुपडा बळगो तो से माणिक देवाळा जरा अन वलाय तो वला जावच। पण आंगेर आळी सळगरी, लारेवाळ देवेन धोकरे। सहकार्य कररे कोनी। एकामेका सहाय्य करून अवघे धरू सुपंथ संत केगे। आंगेर आळी सळगरी अन लारेवाळ टाळ, टाळ, टाळ कोनी धास आंग बळ जाई, एकलो सोबतेम काई आयेनी करता। आंगेवाळ आळी बळरी, लारेवाळ केरे टाळ। अन खप काई होटो वाळ, वाळा कना आये जर पतो छे जा। पछ आदियोचार आळी बळगी। पछ आदियोचार कोण केरे? अब ये नाही बळन लारेरी नी बळ कला। तीन आळी बळान कोनी मरेरो, जत अंगार सळगो तो बला ना होगा। टांडो लोक वलारे मासी फुकट्या 15-20 आवगे। लोकुर वाडी उकडगी काय वेगळे। खोळे माई घालन चले आरे। वो मतदाने माई रचनी। एरी पिसा खावाच, ओरी पिसा खावाच, मतदान केंद्र जेर बापेनी मालम छे चा। असे हसाबेती फुकट्या लोक घर वलारेन केरे, थांब, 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 हमारे वेंगळ भुंज लेदो। म्हणजे तमार घर बळगो चालच, पण हमारे वेंगळ भुंजा जायचे। 15-20 एक जवान आये, तिकास खोरा ओलडा लेन चले आरे। पण नायक तू तो कत जारे छो रे, तो टांडो वलायेन जारे छा कलागो। तो ई कसेन तिकास खोरा ओलडा? उंदूर घरे कन जान वावडी खोदातान पाणी लागे जना वलाऊं छा कलागो। समाज बचिये काई रे? कारण समाजेरे माई जत आंगार सळगो वत वलाव। गामेरे माई आचे कार्य घडाणो। वा, वा। छ कोनी वेन कोनी फूट पडाणो। हा, हा। लाजेर देणो केरी कोनी बुडाणो। वा भाई वा। आय जायरी वाट कोनी अडाणो। हा, हा। ए मनक्या जलमा मळो हे गबोर। मनक्या जलमा मळो हे गबोर। शेजारीन वेला न बस जू भीत कोनी घालणो। आय जायेर वाट रकाडा, वावरे माई जाय देणो। बळदूर पगे माई पद्म रच कच रामराव महाराज केतो तो। बळदूर पगे पद्म। हा, वो वाते बापू केगो आपणेन, तो हमें गामेर माई एक मतरो, वो तो गोकुळ नगरी। ए अशी नगरी सेवा भाया वसच, पण आपण टांडे माई बेटे छा, संत कच, तरान ले जाओ पाणी माई तुंबडी। वा भाई वा। तुंबडी काई बांधन घेतो, तळार पर चले जावत मनक्या। वेतना पाडच नानकीच गुंबडी। हा, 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 हा। आवडी गुंबडी होई तो सारा सोय देने। भला करे लोक मारत बुंबडी। वा भाई वा। सोबते मायनी एकई दमडी। हा, हा। मनक्या जलमा मळो हे गबोर। हे मनक्या जलमा मळो हे गबोर। अरे फोडा पाड नाकच नानकी फकडी। वा भाई वा। हेटे लगे जरी उचळच कोकडी। अरे बापू बोल, बोल। आधार देत एक नानकीच लकडी। हा, हा। आओ जाय आंधी मोठे झाडे वकडी। अरे भाई वा। ई मनक्यारो जलमा मळो हे गबोर। मनक्या जलमा मळो हे गबोर। कने छोटीसी वस्तीरे माई हम देखे, पाणी पडरो ऊपरेती। म विष्णुन को, मको लोक सांभळे नाही नी। भिया, हमार गामेर वात मत कर कलागो। जडी माई भजन सांभळत लागलो की। असे ज्ञानी ध्यानी लोक अबे तोणे आचो हमारे गुरुजी भी विनोद माईन भजन कीधो। तुकाराम महाराज सुद्धा आपणेन बेटी बदलेरे माई, संसारे बदलेरे माई, सेवा ते को लकेवाळ्यान छोरी मत दो के ना। अब लोक तो लकेवाळा ढूंढ रहे माई माई। 20,000 दू काई कोनी, 5 लाख दू काई कोनी, 10 लाख दू काई कोनी। कामेरे माई अजगर पडला जागी तरी, चालत असे मुंगीच्या ठायी, त्याची चिंता प्रभू साई। जंगले माई वाघ, रीछ, रोजडा, सत खरे छे, चिंता छे छा। साप रच, अजगर, 15 किलो मांस भगवान पुरावच। मेहनत करणो, कष्टा करणो, आदर कोनी फळणो, शिक्षण भी शिकणो, और सारी वाते करते करते जावा, ये झीरमेती विश्व तयार कर सकच। वसंतराव नाईक केतो तो कास्तकार कारखानेदार झालाच पाहिजे। रंगे रंगेर पीक पेरी जाय हम, मेहनत करी जाय हम। अब बेअकलीर काई कच ऊ, कमाई अन अकलमंदेरो खुराक कच। असे हसाबेरो ए देशेर माई खेळ वेगोच भिया। वेळे खेळेन एक जागा भळा। पंक्चर करनाकच नानक्या सो खिळा। भाई वा। कना के पार कसी आव जाय वेळा। करो फवारणी झाडे आव कळा। अरे भाई वा। ए मनक्या जलमा ज्ञानेर सागरे मा हमेशा पोईच्या। भाई वा। लपटा गोडील वोन पाणीती धोईच्या। अरे कचरो झाडे ना सेरे अंग वेईच्या। शक्तिमान वे। वा, वा, वा। कचरो झाडेन सेरे आंग वेई छे। बोल, बोल। जना आपण ये गामे छोड़िया रे, जना सेरे आंखीमा आंसू आई जा। आहा। ए मनक्यारो जलम। याडी आई ती चली गी। मक्के लोक चले गे। साधु संत कच, धन, संपत्ति, पिसा, टक्का, सोनो, चांदी, सेलार ले जाव छ रे। फक्त जीवनेमा कसो रेरो, सत्य दयाती धर्म लीनता, असे गणेती रेणो, भगवानेरे शरण जाणो, भवसागर तर जाणो। भवसागरेरो पाणी भारी ऊंडो, पोवत पोवत जाणो, ज्ञान जाजे पर गुरु बसारो, खेत तीरे पर लाणो। ई दये बी आपणो छेनी, ई धन ही आपणो छेनी, तात्पुरता मारो, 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 कोई केरी छेनी। अरे म जवान रो जना काई कमी लटारे काई, मार माते बरे विष्णु। हिपी करन चालू, मन बडाई आव, मानू हिपी करू। मन काई मालम छाटन वकळले जाय कोण। एक ही रखाडो काई। ई आंखी खूब देखती ती आंख। आप हेटो देखणो लागे, पर काई देखे तो ठोकर लागे छे रे। ई दिनो जो कोण खोसलस छे। जेरो उसना जेन देवण लागच। ई बाई देना की, जेरो उसना जेन देणो। पण एक एक गामे बारी पक्के लोक। एक माटी असो र, वर केणी र। म जेर पिसा लायचू, वर सात पिढीन दूनी, सात पिढीन दूनी। अन देवाळो काई क, म जेन दिनो छू, वर नऊ पिढीन छोडूनी, नऊ पिढीन छोडूनी। हजूर दोईर भेट वेगी पूछ देर माई। हळद, मरचा, गोळ, बदी, नूण, माल, मसालो, आचो भला, खायरो लत्ता, कपडा ले लान, बुगडा मुगडा भर लीधो, पेंडकुची नाक लीधो, मोटी मादळी से काई काई लेर ले लीधो। अन वोन कोथमीन 5 रुपया कमी पडगे। म्हणजे अब मन कुण दिये भाग लागो। तो ऊच कानी मळणो वन, सात पिढी छोडूनी केवाळो। भेनो मन 5 रुपया जर कलागो, तो वही केरो कना दीस, आंगेर बाजारेम ले कलागो। अब वो आंगेर बाजारेम आयोच कोनी, वर धंधोच रे नी रे, म सात पिढी दूनी केवाळो। आंगेर बाजारेम गोच कोनी, दी बाजार चली गी, तीन बाजार चली गी, ई चौथी बाजारेम माटी घरच चलो गो रे। वोई बी काई कर मेलो ठंडीर मीना, भुंगळीस पानोळी, जना काई पानोळी मानोळी आपणी वगाडी पगाडी पानोळी रे। वो पानोळीम हांगोळी कररो। ई वन देख लीधो। ई देखतेच बराबर बाईन के नाको। छेई कन के धकला। देर आंग छेई। बाई, भिया कत गो कलागो सा, मार 10 रुपया छ। भिया, ऊ तो मार चोरी करगो तर कलागो, 15 दन वेगे। कना आय बाई, आजी आठ एक दन आयनी। ऊ जत्तोणी आयनी, वत्तोणी मत जाऊनी कला। ऊ देख लीधो नी रे बाई, पानोळी जो को। अक्कीती देख लीधो नी ऊ। म 15 दन जाऊनी कला। पण आजी झोकेती टांडो मोटो रे। बाई, मन लगवी वारी वारी कत जाऊं कला। हुड रे बापू, बाई मनक्यान पूछी ची काई कला। ओवडी तांडेर बार जो नी कला। बाई मोटो तांडो म भुला जाई कला। म पानोळीम जाऊं केरोच कला। ऊ देख मेलो तो नी। ए देख रे बापू, पानोळीम जायस रे, हमार देवच कला गो माई। अब यही केला गो, म देवळे मार देव मत को देखो, म पानोळी मार पेलो देख रो कला। यन जायर वेळानु मरेर सूर लेलदो। पिसा बुडायर छे नी बा, मरेर सूर लेलदो। अन बाईन केरो रो। अब आपणी बाई मनक्यान काई छे, मनक्या मरगो तो रोवच का वो, ओनू लागत डर। आलडाई म्हणजे शेतारी का जावत बा। ई बाई तो परले घरेर 15-20 एक ढाटी जाई, वो पूछे नी गाचे नी, वणी काढी की भिडी। रोवच तो रोवच, ओरिजिनल तर रोवच, काई डुप्लिकेट रोवच। ओरिजिनल म्हणजे माथेप साडी रेयच्या, नाते नासू रेयच्या, वन ओरिजिनल कूचू म। हा, वो काई काई देखू छू नी, म फोटो कन आवतो, धस धस आवतो फोटो कन, ओ, काई गोळतर बाई। आसुर पतोज रेनी, निरो रोरो धंधो, 400 एक बाई मेरा वाड मेलो। पण ई मरगो करतानी बाई रोरी, बाई ये, तारो भेनोई हंगोळी कररो तो, माटीना देखले ना चलो गो। अबु गोच कोनी, जीवतोच पडो वेरो। येई माटीन कच बाई, बापू रे, कुणसे गामेरो आयो जी, तू आतेती घर चलो जो, जना ऊ कच बाई ये, वेंडी वेगी काई ये, मनक्या जर मरगे तो लोक फुकेन आवच, ई टांडरो मार मुंड्यांग मरगो छ, येन कांदे मटान ले जायूं, येन जंगले ले जायूं, येन लकड़ी टेक्यूं, येप घासलेट फेंक्यूं, येन फुक्यूं जना जाई कलाव। वोई पक्को रे नी धणी। हा, तरी बाई कच बापू, ए रे, ए रे, काई त्याच्या दे दे रे। जना ऊ कच म दूनी, भली फुक नाके। शरीर आणि आत्मा। प्रत्येक मनक्या शरीर बचावू करन कच, पण ऊ छोडेनी रे। आपण बचार कोशिश कराचा, पण ऊ दिनो छ, पण छोडेनी। हनू करता करता गलाल फेक दिने भा, जीवतेज माटी परिया, वटान ले जार कोशिश कररे। जना बाई कच, बापू ए रे, तोन अब ले जावच, तोन अब फूकच, येर काई जकोण दे द। ऊ कू केरो, 4 आना उपरेन फेक द, गलाल फेक द, मन फूके द, पण दूजनी करन क। झर लगे बाळेन, अब गोरमाटी फूकणो काई सबाकी रेनी। हजार एक लोक फुकेन जारे, ई बाई लार लार जारी। जरा दुसरी बाई कच, पंची, काई वेंडी वेगी का? मनक्या मरगे तो कनाई होटो आवच का? अन तू वर लार लार कच जारी छी? जना ऊ क, बाई ए, तमेन काई मालम, मारो मन मालम। वन मालम नी मरो कोनी जको। झेल लेगे बाळे। आता लखणा फेक दिने। तरी कच बाई, दे दे रे, तोन काडी लगावच, ई कू केरो परेती चली जो, काडी लगा द, पण दूजनी करन क। तम शरीरेन दवाखानेम ले जाओ, कती ले जाओ, ऊ ले जायवाळो वोन छोडेज नी, ऊ दिनोच नी रे वो। कतराई बीड़ी रगाडो नी तम, येन रोक सका नी आपण। हाँ, पछ येन आंगार लगार वेळे पर माटी वचकळो माईती धाटो। लोक केना के बेटा मरो मरा जीवतो वेगो गळा। लोक धासरे घरे सामू नी, टांडरो धासरो जंगले सामू। जेर पिसा जको वर लार धासरो दमार पिसा। मरत तो छोडी रे भियाव, तो जितने जुने मायचा। पक्के रुदा कलायचा, एक दन वड जाणो छे। पक्के रुदा कलायचा, एक दन वड जाणो छे। हे पक्के रुदा कलायचा, एक दन वड जाणो छे। ए हा हा। ई नर जई उसना मळी, ई पाणी रोज फुगा। आहा। कमी जादा वेतो रच, मळ मिसळन वागा। वा भाई वा। छेनी येरो भरोसो रे, ये मोवाळेरो धागा। आहा। कना चोर आय नगरीम, थोडा निंदेन जागा। वा वा। ई पाड जाय भूल चकवा, अरे भूल पाडताणी जाणो छे। पक्के रुदा कलायचा, एक दन वड जाणो छे। पक्के रुदा कलायचा, एक दन वड जाणो छे। आहा! पजेर सारू काई करणो भा? काई तो लायक कोनी, काई तो ले जावानी। पछ संत कच, भाई भाई आचे रेणो। वा वा। देखो रामेरो इतिहास। वा भाई वा। भाई जना साथ छोड दिनो, रावणेरी पडगी लास। आहा। भेनेर वेला पाडो सगो भाई कंस। आहा। आयो कृष्ण वरवास, कुळेर वेगो नास। आहा। मरताणी भाई भेन एक मुट्ठी माई रेणो छे। पक्के रुदा कलायचा, एक दन वड जाणो छे। पक्के रुदा कलायचा, एक दन वड जाणो छे। भाई भाई आचे रेणो, देखो रामेरो इतिहास। आहा। भाई साथ छोड दिनो, पडगी रावणेरी लास। वा भाई वा। भेनेर वेला पाडो, सगो भाई र कंस। आहा। आयो कृष्ण ओरे वास, कुळेरो वेगो नास। मरताणी भाई भेन एक मुट्ठी माई रेणो छे। पक्के रुदा कलायचा, एक दन वड जाणो छे। पक्के रुदा कलायचा, एक दन वड जाणो छे। जंगलेरा पशु पक्षी एक मेळे माई रच। आहा। हे मनक्या सेज कळच, एकेमेकेप का बळच। वा भाई वा। दुशासन दुर्योधन सगे बोडीन छळच। बोल, बोल। किदे करम वासो आखरी प मळच। आहा। हे हाती घोडा माडी रथ, से छोड देन जाणो छे। प्राणी एक जाग भळन रच। आपण तो मानव छा, मनक्यान सेच कळच। परा पश्यंती मध्यमा वैखरी, अशा प्रकारे अनुर्वाचा, पाच वाचा मानवेन छ, इतर योनी छी चार। कारण आपण भळन रेणो, मळन रेणो। मात्र ई मनक्या स्वार्थेरे पायी, लोभेरे पायी, लालसेरे पायी, घरे घरे माई पार्टीशन वे जावच, घरे घरे माई इलेक्शन वे जावच, भाई पर भाई बळे लग जावच। शेवटेर विचार कर, सोबत काई छ? सपने में हरिचंद राजा करना को दान। बोल, बोल। पाणी भरो डोमिया घर, ऊ तो सत्य कारण। हा, हा। अबे दाणो जीवतेच, छेनी नामेन मरण। हा, हा। गोपीचंद राजा रे, जग फरो वन वन। वा। सेवालाल हिंडो वन, ओरो गामो गाम ठाणो छे। पगेरू दाखल आयेना, एक दन वडजाळो। पगेरू दाखल आयेना, एक दन वडजाळो। हा। सोतार कमाई कोनी किदो, शाबास, लोकून लेन चालो, बेपार बराबर किदो, सोबतीन बराबर दिनो। हम तो जिलकरीन रोजेती लावाचा न हम जादा पिसा खावाचा। असो हमारो धंधो वेगो छे। हरिचंद राजा वानी हा, हमारो देवळ बंधायेवाळो छे जा भिया। हा, काई काई लोक मरगे, मट्टी पर मनक्या मळे कोनी छे। ये धन दौलत काई पिसा सोबतेम आयेनी। सेवाभाया से सोबतीम लाव, सोबतीन ले जाव, वो सक्यारो अबई नाम निकळच, पंत्यारो अबई नाम निकळच। सोबतेर माई सत्यारे रे, उंदरो नाम निकळच। ये धन दौलत से लार रे जावच। सेवाभाया 1 रुपया लुटो कोनी, 1 रुपया लुटो कोनी सेवाभाया। घर भी भांदो कोनी, पालेम चलो गो। उ पालेम गो करन चार देशे माई आज वोर नामेर बंगला बंगला भंदे छे। ई सेवाभाया आपण बण सकानी रे। मई बण सकुनी, तमी बण सकोनी, पण कमीत कमी सेवा तरी करा। समाजेर सेवा, या हमार नसीबे में भजनेर सेवा। तुकाराम महाराज, म अब हमें 65-66 साल वेगे, तरी सेवा कररे छा समाजेर। ई सेवा ती, तम केरे वे पिसा मिसा लार फररेच काई को। पण पिसा तो सोबतेर लोकून चावच। न दिने तो विष्णु ही जाईनी काम पाडताणी। ऊ ठीक छे तमारो, ऊ पिसा पर या खेळ छे। मार माथे लटा छी, अतरा पिसा लाय छू कमान। सोचन देखो रे, बुडे वार कोई केरी छेनी रे। बुडी बेटा डोकरी सुद्धा अबई केनी रे जो एकांदन। वा भाई वा। ये लालचे सारू कपडा धोतान टाइट रखाड़च। कतेरी फोन आवगो तो सेरांग बाट लगावच भेन। वा वा। आ मोतेरो काटो टक टक दिकारो सामने न। घर गे तो त्रास पड़च, आती जागे पर या हमेन आनंद रच। 10-10, 11-11 दनेर नींद नहीं हुई तरी हम बोलू कराचा। भेसी काई दूध दिनी, सारी घरेर लोक खडखडावच। आडगी तो 15 दन देखेनी ओन। वा वा। तम 7-8 दन काई घर गे तो 15 आवच फोन। वा वा वा। हम 8 दन काई गे तो एकी फोन करेनी, अबेर वणा 20,000 लावच। भगवान रे, भगवान रे। अशा प्रकारेरो फळ नामेती उर्जावा। अबे माणिक डगर माई, मन 25 एक साल वेगे विष्णु आये कोनी, जास्त वेगे। आज हमार तुकाराम महाराज मास्तर मळगो, आचे विचार लाभे, म आज खुश हुओ छू। नी तो कारलान 25 वणा वेगो, माणिक डाव का बलाईनी बा। फुलवाडीनी चलो गो, लोरा चलो गो, पाच-पाच छ-छ वणा वेगे। महाराज तुकाराम महाराज कोनी, वा भाई वा। वसंत गुरुजी, वा भाई वा। आज तम आचे याडीरे कार्यारे माई, हमार मने हम आचेच का छा। कहा? हम गारुडीरो खेळ ज्यादा करानी। लढाई झगडो करानी। एकेमेकेरी जर जर वावरे माई पीक पिकवू कोणो। अब जेन सोयाबीनच पिकार मालम, जोन केळा काई मालम, ओ केळा वाळेन मालम रच, वोन काई आवरे जाव जको। अंगूर पिका वाळेन वोन बाजारार काई कीमत आवच। जो आपणे देवे धर्मेरे बदल, समाजे बदल, हम आचे वागा, आचे रा। मन ज्ञान मोलेरो मळो जीवन, काळेती डर जोजो। मन ज्ञान। तमारा आवरेज होत राच छे। मनक्या अनमोलेरो मळो जीवन, काळेती डर जोजो। मनक्या अनमोलेरो मळो जीवन, काळेती डर जोजो। दिनेश जाधव, बापू टीव्ही वाळो, इंदुरे सामुती, हे भजने बदल 51 रुपया देणगी छे। धन्यवाद, धन्यवाद। हा, पिसा मिसा काई छे या, अरे, तीन बेटा सोने सरीक छे मारा ना, मारो मनज मालम कूं खरो जको। केर सारू कमाल मेल जाऊं ठालो बालो। हा, कोई केरी छे इच्छा, म माईती निकळे आयो छू बकम। मन अनुभव वेगो छे। का अनुभव वेगो छे? कोईच केरी छे इच्छा। परसराम महाराज को, भगवान कर तू धन। बोल। वा, वा, वा। वा, वा कोनी, चारे छ बाप, येई ज मनक्यारो र। घर छेनी तार र। घरदार रे तो याडी घर छोडेवाळ रे काई? कोनी छोडेवाळ रे। ई घर छेनी तार र। याडी छेनी बाप र। याडी छेनी बाप रे। गण छेनी गोत र। येर गण छेनी गोत र। नाती छेनी पोत र। ई आत्मा छ रामे। अरो रामेरो। कोरोना माई एकांदी गोत आय काई खबरे? कोनी आय बा। वळख होई वो तो वळख गुरुजी। हा। जेर बाई काई कोरोना पडगी तो टांडरो खबरेन कोनी गो। बापू रे, मळिये तू मळिये तो हानू रे जाई बापू कला गो। हा। जेर बाईन कोरोना वेगो तो टांडरो कोनी गो, टांडरेन कोरोना वेगो तो बाई भी कोनी गी। बापू रे, भली मर जाव रे बापू कला गो। हा, वो साडा भाऊ केटा दी खायवाळ तो एकच कोनी आय रे। जसरा शेरांग तिके धरस आवजे नी वो। वत्त वळखाणी आई कोई केरी छे जो। अन साचीच कोई केरी छे छा। मारे जीवनेर माई गरीबी गरीबी माई संसार, मातेन तेल लगायच कोनी, इस्त्री कनाई करायच कोनी, भारी चेपल्या घालोच कोनी, मार चोर लेगो तो लोकुर लाय सोई रोच कोनी। म्हणजे संसार कसो तो कोण केरो छू म। किलोभर बोडी कनाई खादोच कोनी, पावभर खतरा चिंगटपणाची मेहनत करत, मार बाई बी चिंगट बसच मळियू। उ तुकाराम महाराज को छू 72 माई हमें साचीच खायन कोनी मळो। 72 माई जवस गहू खादे, जवस गहू खादे म्हणजे हांगणी आईनी छे ना, माथेवर भाटा मेला हा। म्हणजे ढेर वधी हांगणी आईनी पण लोक कच करला हा। ई संसार असो छ साळो। हा, पण अतरा वेळा कशाला करन 3 एक लाख रुपया जोडे हम, मेहनत कीदे हम, पिसा कमाय हम, ओन गोके हम, मंगाळेर माखी एक एक मत लावच बा, आवडा मंगाळो तयार करच, जू मनक्या पिसा कमा सकच, निर्व्यसनी मनक्या कमा सकच। बिलकुल कमावच। 3 एक लाख रुपया हम जोडे, पछ आपण घर बांधा कर लागो। वेला कीदे हम, तकलीफ कीदे हम, गुंद विणे हम, पानमुडा तोडे हम, हम केरी घर पामणा जावानी ना, हमार घर केनी आयदानी। एकांदी विष्णु सरीको आगो तो परबाती पुछला, जारो छी क रेरो छी। अब हानू के काई झक मार्यान आवच काई पामणा हो रे। अन तम पामणेन कुकडो खराब है ने 20 दने मोटो आवच वाकड़ाऊ। 3-4 लाख जोडे हम, वेला कीदे हम, पाया खोदे हम, 3 एक लाखेर घर बांधे हम। वो घरे मन 2 वरस सोय दीनी। अब हमार नंबर काई वरांडाम धकेल मेले। केरो घर न केरो दार, बापूरो भजन छे। उ नानकी बोडी आई तो माईर घरेम राई बाप। हा? भजनेम कुण खरे बोलत असेल लबाडेर धंदा। ये पुरती जत्रा भजने आवी, मतलब लबाड भारतेमच कोई छे। हा, तम बेसोनी लबाडी वाते सोई के ना वात का हा। मार तो सुशिक्षित परिवार छे। हा, आनंदी आनंद जीवन छे। पण लोकून केतु आयनी आपणे पर्यंत बंदूक काय रो। हा, असो हसाब छे। मारो शेष सुफलाम सुफलाम कारभार छे। त्याच्यावर एकी जो मत करन कच, पण मन गमेनी नी। हा, लालच लागरी छे नी, कशेन गमी है? 2500 रुपया रोज बुडीवार पाडे, कशेन मरेन रोज काई घर मन क्या उरे? हा, अशा प्रकारेरो तम बी हिंडार रे छो, हम हिंड रे छा। तो बदा बा वेला कीदे हम, घर बांधे हम, नानकी बोडी आई बापू, 15-20 एक गिलास, 8-9 थाळी, बदो मजा पोता, ओरो सत्यानाश वेजा छोडीच कोनी, घरेम ले जान घाल दी। डोकरी केरी याडी, ई को काई भरारी कला, मको काढन दे कनी। तू तो मारे संदा तोड़ नाखी, तारी मळका घसर गे मको। आंगाडी मनी मरा नाखी, तू ही मरगी। कोई केरी छे मको लट खावा, सट राख, कोई केरी छे जा। ई नानकी बोडी घरेम गुजारी कला, मको काढन देखनी निकळच काय? वो तो मारो घर केनी चलाव, आपणो तो घर बांधेचा, ई कु काई भरागी? आपण एम कचेरी मग कोळी आवन कोळी जाव। काळे मातेरी घरे जावन, धोळे मातेरी बार आव। जेन हांगणी लागी वर बार तो कोठार पर जाव। काई केरी चेतारा, खाओ पिओ मौज मजा करो। ढेर बोडी बेटा, सेत सात बेटा छे डोकरा, सेन मालम छे केर बेटा कसो न केर बोडी कसो। काई छे तारा। फक्त ई जीव छे, एक भगवान तुची रे। शेवटेर समय बाजे पड जावच, कोई आयेनी जना भगवान हर जावच। कन ओज भगवानेरो वर्णन करते जावा। संसार तो सुखी करेन जावच। करोडपती लोकुर सात बारा कोण रेगे जात्रा माई, आपणे सोबतेम काई आलो छे। मोठे मोठे संत चले गे भिया। हा, मनक्या अनमोलेरो। हा, हा। काळेती डरदो। रामराव महाराज भाषणेम केतो होतो, मोठे मोठे संत पोथी पुराणेम केच, रे रो कुंभा, हाती वेताणी मत तोडेस लकडा। वा, वा। हाती वेताणी मत तोडेस लकडा। वा भाई वा। किडी वेताणी खाली जो शक्कर। हा, हा, हा। ए, ईश्वर कृपाती मळोच कपडा। वा भाई वा। उच्च देखीच हेट लागिय ठोकर। ए, मनक्या अनमोलेरो। जय मळो जय काळेती डरदो मनक्या। हवा, हवा, हवा। ए अनमोलेरो जय मळो जय। काळेती डरदो। हा, घुबड बणन मत खायेस इंडा। भाई वा। घुबड काई करत, विकराळ वाकराळ, ओर कपडा छे। हा। अन चुकी चलोकडा चिरपोट्यार इंडा खावछे। वा, वा। पण वन मालम छेनी मारी लार कोईतरी एक धडक मारेवाळो छे। वा, वा। घुबड बण मत खायेस इंडा। आहा। धडक मारिय काळेरो मिंडा। धडक मारिय काळेरो मिंडा। हे सते लोकुरो फडकरोच झेंडा। सते लोकुरो फडकरोच झेंडा। कना पड जाय रे यमेरो डंडा। कना पड जाय रे यमेरो डंडा। कना पड जाय रे यमेरो डंडा। ए मनक्या अनमोलेरो। जय मळो जय काळेती डरदो मनक्या। ए हरी महादेरो। जय मळो जय। ए काळेती डरदो। तुळशीर पालेन, बिलार पालेन किंमत कत कोनी, फक्त देवेन चढाव असतो। वर बात काई हालवच। तुळशीरो पालो लोक देवेन चढावच। वा, वा। डबराम पडगो तो ओन सडावच। हा, हा, हा। डाय माई काजी वेगी किडा पडावच। बोल, बोला। सगळं तो डाया चाय रे भिया, वे तो डाया चाय। वा, वा, वा। काजी वेताणी किडा पड जावा तो म। हा, हा। डाय माई काजी वेगी किडा पडावच। बोल, बोल। गाठ पडगी तो सुई दोरान अडावच। हा, हा। आतेती नागपुरे कोणी दोरा सुई माई चलो जावच। वा, वा। आवडी गाठ काई पडगी, वत आट जावच। दुई मनक्या शब्देती कधीतरी दुख जावच। शेजारे मेर मनक्या कधीतरी दुख जावच। हा, ए मनक्या अनमोलेरो जय मळो जय काळेती डरदो मनक्या। ए अनमोलेरो जय मळो जय। काळेती डरदो। दुसरेरो घर तोडेरो कोनी शिका। हा भाई। ए लोकुरो घर तोडेरो कोनी शिका। आहा। उंदरेरे सारू देव मेल मेलो बोका। वा, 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 वा। लागी भुलाई तो करना केती का। बोल, बोल। ऊक मारताणी तळाव आंग फेक। हा, हा। ए मनक्या मुलेरो जय माळो ज काळे दिनर दो दो मनक्या। मुलेरो जय माळो ज काळे दिनर दो दो। हम तो कने कने रचा, गुरुजीन बकम बलाया छा, हमारो जरा खंड रे जाय टाइम, कला कौशल्या करेवाळा सचार छ, म ए जागे भजन समाप्त करू छू, लगेच वसंता गुरुजी आपणे भजन सुरुवात कर। कांई की 1 वाजतो आवगो छ नी। हा, आज 9 दन वेगे सतत जागरण, मायर मेंढी हालेन कररो छ। धन्यवाद, धन्यवाद।